अध्यक्ष जी, यहाँ आवे के जब पहला बार पारस बाबू खबर के लिए तो हमरा अंदाज नहीं ले पूरा पूरी की होए वाला है। कि कलकत्ता गेलखिन हैं लोग कमाए ला तो मगही भाषा के लिए काहे ला परेशान हथिन। फिर बात होले हमरा बिहार विधानसभा के अध्यक्ष रहलखिन 15 साल, हमरा के गार्जियन हथिन उदय नारायण चौधरी जी। समझे के कोशिश के लिए और तब यहाँ आवे के फैसला भेले। मंच पर जे लोग बैठल हथिन मगही के सेवा करे वाला कलाकार, कवि और यहाँ सब भाई बहन जे बैठल हथिन। पारस बाबू एगो बात यहाँ बोल गेलखिन कि हिंदी वाला लोग घबरा है और ये अपन बचाव में लगे हैं। पारस बाबू बोल गेलखिन कि हम हिंदी के खिलाफ नहीं हैं और कुछ कुछ और बात कहलखिन। हमरा लगे है कि देश के अंदर एक फैशन हो गए है कुछ बात के भरमावे के और गलत तरीका से कुछ बात के पेश करे के। लोग की कहा थे कि अंग्रेजी अगर नहीं जानबे तो आज के दौड़ में आगे नहीं जाइए। बात ठीक है, अंग्रेजी भाषा दुनिया में एक दूसरा के मिले जुले के संपर्क के समझे के बड़ा भाषा है। हिंदुस्तान में आबादी के जो बड़ा हिस्सा है वो हिंदी बोले है, हिंदी समझा है, हिंदी उनका भाषा है। तभी क्षेत्रीय जो भाषा है मगही, भोजपुरी, मैथिल, अंगिका, बज्जिका, ब्रज, जे भी भाषा है ओकरा विकास ला काहे इतना परेशान ही हम सब। सवाल है एक बड़ा। सही बात है, वैज्ञानिक बने थे हमारा बाल बच्चा के तो ओकरा अंग्रेजी जाने पड़ते, ये देश दुनिया के समझे थे तो हिंदी भी जाने पड़ते, मगही से देश और दुनिया के नहीं जानल जेते, ये बात ठीक है। लेकिन एक बात याद रखे हा कि जे दिन क्षेत्रीय भाषा में मरते, चाहे वो मगही रहे कि मैथिल रहे कि और कौन भाषा रहे, जमीन से हमें कट जाए। हमें एक ऐसे समझिए कि एक बेटा जे हमें तो बेटा बेटी जे सब होलिए, एगो माँ के दूध पी के जवान होलिए और एक आदमी अमूल के दूध पी के जवान होले, यह बुनियादी फर्क है क्षेत्रीय भाषा और दोसर भाषा। जे क्षेत्रीय भाषा से कट गलखिन समझ ला कि उनका माँ के दूध के जो गुण है, जे रस है, ओकर जे लाभ है, ओकरा से वंचित हो गए। हो नहीं सका है कि माँ के दूध पी के बड़ा होने वाला बच्चा के मुकाबला अमूल दूध पी के करते है। अंग्रेजी, हिंदी ये सब अमूल भाषा है, अमूल दूध है। हमार मातृभाषा जब तक आगे नहीं बढ़ते और जे लोग इस देश में समझा थे कि एक भाषा के मार के क्षेत्रीय भाषा के मार के अगर कोई देश विकसित होने की कल्पना करे तो पागल है, उनका ज्ञान नहीं है। तुलसीदास अगर क्षेत्रीय भाषा में नहीं लिखती रामायण तो राम और सीता के कथा इस देश के और दुनिया के नहीं जानल जेते लिए हम दावा के साथ कराएंगे। वो भाषे हले क्षेत्रीय जे रामायण कितना पॉपुलर कैलकै, वाल्मीकि जी के रामायण काहे ने इतना चल रही, इसलिए कि क्षेत्रीय भाषा में नहीं लिखल गया। जे लोग बाहर रहा है तो सब गांव घर से अलग बंगाल में आके रोजी रोटी नौकरी व्यापार लैला है, याद रखिए एक बार कि अगर इस क्षेत्रीय भाषा को छोड़ दबो तब पक्का जानो कि तू अपन गांव के मिट्टी से अपना के काट रहा हो। आई पता उ दिन चलतो जे दिन तो यहाँ से गांव जब हो बेटी के ब्याह करेला तो 4 गो तोर भाग पकड़हार नहीं मिलतो, इसलिए कि तोरा गांव से रिश्ता नहीं रखो। यही हो रही है। जब ये दुनिया से जेबे हमें तो हम तो की चाहो हो कि 150 लोग याद करें कि हमें की कहिए। वो याद तबे करते जब माँ के दूध के समान ये भाषा हमारा शोर एक रिश्ता बनावे वाला चीज रहता है। हम यह बात कहल चाहिए। अंत में एक लाइन और कहल चाहिए कि जैसे 8वीं अनुसूची में मैथिल के और भोजपुरी के लिए प्रयास हो रहे दुनिया में, ये देश में मगही भाषा के लिए भी प्रयास करने की जरूरत है। याद रखिए हमेशा हम लोग कि एक जमाना था इस देश में, समय हले जब मगध साम्राज्य हले, जब मगध के शासन हले कि देश शासन के एक अजूबा प्रयोग हले और ओकर डंका बजले पूरे दुनिया भर में। और वो दिन जे दिन ई भाषा मरले उस साम्राज्य के भी कई चीज बिखर गए। भाषा के जिंदा करो, 4 गो मैथिल जहाँ मिलथुन तो मैथिल में बचेथिन, 4 गो भोजपुरी मिलथिन भोजपुरी में बचेथिन। हम 4 गो मगही मिलबे तो लाज लगाए कि पता नहीं एकदम बुड़बके समझते हमारा सामने नहीं बोलेंगे नहीं। ये सिनेमा वाला भी अलखिन है, कभी भी आखिर ये सब बढ़िया बढ़िया बात बोलथुन, हम लोग तो बोलते रहे नहीं। तो हम यह बात कह के अपन बात समाप्त करें। बड़ी आज अच्छा लगे, हम दिल के बात कहे हो। यहाँ आके 100 सैकड़ा लोग से भी मिललिए और तोरा के देख के लगे है कि तू और रेगिस्तान में भी पेड़ पौधा उगावे वाला जीव हो। रेगिस्तान में वहाँ से कट के हो, यहाँ बंगला हिंदी और तो मगही ले परेशान हो। सचमुच तो ये धरती के बड़का थाती है। हम इले तोरा अभिनंदन करिए अपना तरफ से। और हमारे नेता भी कहलखिन, जे भारत सरकार के मंत्री हथिन है ना, वो भी कहलखिन आवे वाला रहथिन, लेकिन कुछ वजह से नहीं आ सकलखिन। लेकिन उनका संदेश पढ़ल गए, उन्होंने कहलखिन कि तो हमारा तरफ से कह दियो कि जे प्रयास होते ई भाषा के 8वां सूची में डालेला हम करबै, भरपूर करबै। ये बात कह के अपन बात बात कही। जिसका बात प्रणाम।